कमरिया। खेसारी लाल यादव जैसा बने में तारा 7 जन्म लाग जाई। खेसारी भैया जैसा मेहनत केहू से हो ही ना सकला। भोजपुरी इंडस्ट्री में खेसारी लाल के एगो अलग दर्जा बा, अलग नाम बा, अलग पहचान बा। खेसारी भैया के जे फैन है वीडियो के जरूर शेयर करे। काहे खेसारी लाल यादव बहुत जबरदस्त, बहुत प्यारा एगो गाना आइल बा, जोन गाना का नाम है कमरिया लॉलीपॉप। कमरिया लॉलीपॉप। ई पावर स्टार पवन सिंह गाना ना, सोच लो लोगों की पवन सिंह गाना ना। खेसारी लाल यादव कुछ नया अंदाज में, नया तरीके से, नया चैलेंज के अनुसार खेसारी भैया ई गाना लाइल बा, जोन की गाना ट्रेंड करता। सारे गामा हम भोजपुरी चैनल से खेसारी भैया के गाना आइल बा कमरिया लॉलीपॉप लाजवाब। बहुत ही प्यारा, बहुत ही ब्लास्ट गाना बा। हर एक जगह ट्रेंड करता भाई, हर एक जगह ई ट्रेंड करता। 10 नंबर म्यूजिक सेक्शन तो आज देखो 5 घंटे पहले ई गाना ट्रेंड करता। आई गाना में फीमेल गायक बड़ी शिल्पी राज। शिल्पी राज आजकल नाम के मोहताज नहीं थी भोजपुरी इंडस्ट्री में। ऐसा कोनो स्टार ना हुई जोना के साथ है शिल्पी राज गाना ना गेलो। हम भाई सीना ठोके कहत नहीं। शिल्पी राज डूट में भी एगो गाना गेल बड़ी सहेलिया जान हो रे, उनको इंस्टाग्राम पर छा गेल बा गाना। और ई गाना के बात करल जाओ कमरिया लॉलीपॉप लाजवाब। सारे गामा हम भोजपुरी चैनल से बा, जितना भी खेसारी आर्मी बाड़न कहलन कि हम खेसारी भैया का कट्टर फैन है, तो जाई गाना सुनो। कैसे पावर स्टार पवन सिंह के जोन गाना रहे कमरिया लॉलीपॉप लागेलू उ वर्ल्ड लेवल तक होइल बा। आई खेसारी भैया के कम से कम इतना तो फैन कर सकल, नंबर 1 म्यूजिक से ट्रेंड कराओ। आई भी गाना के यादगार बनाओ। कैसे गाना खेसारी भैया बैक टू बैक लगातार हॉट के गाना आइला के बाद और बैक टू बैक भोजपुरी गाना अपन फैन खातिर, अपन पब्लिक खातिर, जितना भी उनके के चाहे वाला बाड़न सब खातिर खेसारी भैया मेहनत कर। और उनकर गाना भाई वाकई में लाजवाब होखेला। और ई गाना खेसारी लाल यादव के मूवी का राजा राम के, जोना में